आज मैं आपने फेर राजस्थानी रे मांय एक ऐतिहासिक कहानी सुणाऊं। तो ठाकर साहब नाहरसिंह जी जसोली लिख्योड़ी आ पोथी है म्हारे कने, राजस्थान और गुजरात री जूनी अमोलक बातां। तो इणमें जो इण ऐतिहासिक कहानी रो शीर्षक है मातृभौम रो मोह। तो शुरू करां। शेत्रुंजी नदी रे कांठे पालीताणा रो बाग देखे ने भावनगर रा ठाकर अत्तो भाई बाग रा घणा बखाण करता कह्यो, वाह रे फुलवाड़ी वाह। साथे आया एक उमराव बोलिया, बापू, बाग तो राजूला गांव रे ठाकर मावजी रो इणसूं बत्तो। रंगीलो राजा अत्तो भाई एक दिन चलाय ने राजूला रो बाग देखवा निकलिया। गांव रे पादर में एक बेरो और बेरा में घणो फूटरो अवाड़ो और पाणी ताजो तट। भलाई मिनख पाणी पीए, घोड़ा री रास ढीली मेल ने घोड़ा ने पाणी रे अवाड़ा माथे ढुकायो। साथे आयोड़ा 25-30 घोड़ा पण चारड़ चारड़ पाणी पीए। इताक में तो एक गवालियो 30एक भैंसियों लेन अवाड़ा ऊपर पाणी पावा आयो। धोतिया में रंग रंगीला डोरा सूं कसीदो काढ़ियोड़ो, हाथ में चांदी सूं मंडियोड़ी गेडी, माथा ऊपर गोल पोतियो और पोतिया में चिलम खोयोड़ी, कसीदा वाली लांबी बायां रो पूठियो, होठां ऊपर फूटती काली भमर मूछां। अत्ता भाई घड़ीक इण गवालिया ने जोवे ने घड़ीक भैंसियों ने, पण इण गवालिया अत्ता भाई ने राम राम तक नी करिया। ठाकरां दीठो के गवालियो ओंटीलो लागे। उणो चलाइन पूछ्यो, मोट्यार, ए भैंसियों किणरी है और तू किणो गवाल? ए भैंयां तो वाघ जैड़ा मोटा माथा वाला धणियों री है, नाम है मावजी। मूं उण लाठा धणी रो गवालियो हूँ। ठाकर बोलिया, भाया थूं मिजाजी लागे, जवानी झोला खावे, थने बीजा लूंठा मिनख रो कोई भौ है के ना? गवालो बोलियो, घणो बोलवा रो काम नी, म्हारे किणी बाप रो भौ नी। म्हारे ठाकरां मावजी रो कह्योड़ो है कि किण सूं डरणो नी। अत्तो भाई कह्यो, मूं कुण हूँ थने खबर है? गवाल कियो, थे भला ही दिल्ली रा धणी वो, म्हारे कांई लेण देणो। ठाकर भेळा आयोड़ा मिनखां कह्यो, अरे मूर्ख, होचे हमजे न बोल, 1800 गामां रा धणी अत्तो भाई है। गवाल बोलियो, भले अत्तो भाई वे, म्हारे कांई इणां रे अठे जीमवा थोड़ी जाणो है। अत्तो भाई री आंख्यां रा तेवर बदलिया, सीधो हाथ तरवार री मूठ ऊपर गयो। साथे आयोड़ा मिनखां वरजिया, गजब वे, गजब वे, इण मूर्ख ऊपर हाथ उठावता फूटरा नी लागो। म्हारा धणी, इणने मार दियो तो इणी खांबी अठे गाड़ीजेला और लोग कैसी इण धणी री खातिर मुओ और भावनगर रे धणियां माथे एक ठपको रह जासी। भला रजपूत समझाया, राजा स्वामी राजा ही लड़े तो फूटरो लागे, बरोबर ओपे, पण भावनगर रो धणी एक गवाला ऊपर हाथ उठावे तो फूटरो नी लागे। अर मावजी कोई मोटी बला तो है नी, ओ तीन गामां रो धणी आपणी झांट झेलसी। इणे तो दांतां में तरणो लेरावणो डावा हाथ रो खेल है। अत्ता भाई गवालिया ने कह्यो, अरे रायकड़ा, थारा बे माथा वाला वाघ ने कहीजे कि थारो पाणी देखणो है के तू केड़ोक लोंटो है। आज ती चौथे दिवस मूं राजूला ऊपर कटक लेन आऊं हूँ, तैयार वेन रहीजे। इतो कहीने अत्ता भाई तो भावनगर आईने राजूला ऊपर कटक ले जावणी तैयारी करण लागा। हमें राजूला ऊपर अटैक करण री तैयारी करण लागा। गवालिया घरे आईने मावजी ने कह्यो, बापू, आज तो ऊंधो हुओ। अरे कांई होयो? होयो यूं के मूं आपणा गांव रे पीछके ऊपर भैंसियां ने पाणी पा रियो हतो और भावनगर दरबार पण 25-30 घोड़ों लियो ओटे आया। अरे मूर्ख, मने खबर देणी ही, ठाकरों ने जीमणी मनवार करता। अरे बापू, मनवार करवा री बात मैं नी राखी, म्हारा ती अवळू कवळू केवीज गो, घणी जोड़ हुई, ठाकरां रो हाथ तरवार री मूठ ऊपर गयो, पण साथे आयोड़ा मिनखां रोक लीना, नीतर म्हारो तो झाटको वे जातो। आज हूँ चौथे दिवस भावनगर रो कटक राजूला ऊपर आसी। अरे मूर्ख, थे गजब करी। खैर, वेणो होतो वो वे गयो, तू फिकर मत कर। बाबू, कांई होसी? गवाले पूछियो। बाबू कह्यो, थू थारे जोया कर। मावजी आपरा कुटुंब कबीला ने भेळो करन कह्यो के अत्ता भाई राजूला ऊपर आसी, उणसूं पहला आपां गांव खाली कर निकळ जावां और अत्ता भाई री झीक आपां सूं नी झेलीजे। कबीला रा ठावा मिनख कह्यो, मावजी, डर ने गांव खाली करे नाठो तो नाक कटे, थे भलाई जावो, म्हे आमी सामी लड़ने कट मरांला। अत्ता भाई ने राजूला रे पाणी री ठा तो पड़े। मावजी कह्यो, थारी इण लाठाई में कांई सार नी, कट मरने राजूला ने घरे राखां तो मरिया ही मुकातर जावां, नीतर हाथ ही बळे अर पूंख ही ढोळे। अबार तो मूं केऊं ज्यूं करो, पछे आगे देखांला। अर गांव खाली करणो हुक्म वे गयो। मावजी विचार करे के भावनगर रे सामी छाती मांडे, एड़ो ठिकाणो जोइन उणी मदद लेन अत्ता भाई रो वट काढूं। चारों कूंट नजर फेरी, कठे जाइन मदद री पुकार करूं। विचार करता करता जूनागढ़ माथे जाय ने नजर अटकी। जूनागढ़ रो नवाब टाळ अत्ता बाई रो what नी निकळे। यूं सोचन मावजी तो जूनागढ़ कानी घोड़ा खड़िया। मावजी जूनागढ़ पूगा उण दिन जूनागढ़ रे नवाब रे डीकरो जन्मियो। उण उत्सव मनावे, दरबारगढ़ में हजारों मिनख भेळा होयोड़ा और उणमें मावजी पण भेळा होया। दीठो यूं तो इत्ता मिनखां में नवाब सूं मिल नी सकूं। मावजी ने टळ सूझी। अच्छा, अब आइडियो लगायो, देखो म्हारी टळ काम आवे कि नी। थोड़ा महीना पहला ही जूनागढ़ रे दीवान अमरजी रो सुरगवास होयो और इणी मावजी ने खबर। मावजी तो आपरो पोतियो थैला में घाल माथे अंगोछो बांध लियो। एड़ी खुशी रे टाणे नवाब रा मिनखां मावजी ने झाल लीना। अरे मूर्ख, इण खुशी रे टाणे तू अंगोछो बांध दरबारगढ़ में कीकर जायो? मावजी कह्यो, मने नवाब कने ले चालो, नवाब सा ने अर्ज करसूं। मिनख मावजी ने नवाब सामी ले गया ने कह्यो कि हजूर, आज खुशी रे टाणे वो मूर्ख अंगोछो बांध ने अठे दरबार में आयो, सुगन खोटा करे। नवाब पूछे, काई बात है रे, तू कुण है रे, अंगोछो बांध ने खुशी रे टाणे अठे क्यों आयो? मावजी बोलिया, सोट रा धणी, मूं राजूला गांव रो मावजी हूँ और दीवान जी रे अठे होको भरवा आयो हूँ। हजूर रे साहिबजादो जन्मियो, इण खातर खुशी रे टाणे रीत प्रमाणे मूं जोर जोर सूं तो रोई नी सकूं, पण होको भरवा आयो, इण खातर अंगोछो तो बांधणो पड़े। अरे भाई, दीवान जी ने मरिया ने आज 6-7 महीना वे गया, इतो मोड़ो होको भरवा कीकर आयो? मालकां अबर भी में मिनख याद आवे, तो आज दीवान जी ने कीकर चितारिया? बापू, म्हारो राजूलो जावे, जे आज दीवान जी आरोग वेता, तो राजूला ऊपर कुण नजर नाख सकतो? और उणां रे नाम सूं हरण खोड़ा वेता, पण आज डोकरो इण संसार में नी, काई करूं? थारे राजूला ने लेवा वाळो कुण? भावनगर रो अत्तो भाई। अत्ता भाई रो नाम सुणता ही नवाब री आंख पलटी। बोलियो, मावजी, कित्ता मिनख जोईजे? मालकां, 2000। मावजी ने जूनागढ़ रे नवाब 2000 सिपाहियां देन अत्ता भाई माथे वीर कीना। जूनागढ़ रो लीला रंग रो नेजो फरक रियो है, तड़िंग धिंग, तड़िंग धिंग करता नगाड़ा बाज रिया अर खड़बड़ खड़बड़ घोड़ां रे पाड़ां सूं धरती धूज री है। पूरो रसालो वगड़ा में आईने डेरा दीना, उठीने भावनगर में राजूला ऊपर चढ़णी तैयारियां वे री है। हमीर जी गोहिल मोटा धड़ायती। हमीर जी भावनगर रे भाईपा रो, पण भावनगर रे धणी अत्ता भाई रो दुश्मन है। कोई बात माथे भावनगर रे धणी सूं रिसाई ने हमीर जी बारोटो धारियो, भावनगर रा गांव लूटे और राजा जी ने तंग करे। अत्ता भाई रा मिनख हमीर जी ने पकड़वा ने के मारवा सारू रात और दिन हमीर जी रे लारे, पण हमीर जी हाथ नी आवे। हमीर जी और मावजी रे गाढो मेल, एके दांते रोटी टूटे। दौड़ता दौड़ता रातीवासो मावजी रे अठे लेवे। हमीर जी ने पतो लागो कि मावजी जूनागढ़ री फौज लेन अत्ता भाई सूं लड़वा खातर वगड़ा में डेरा दियोड़ा बैठो। अत्ता भाई री वाट जोवे और हमीर जी रो लोही उकळियो, गजब वे। म्हारे गोहिलों री धरती ऊपर मियाणो चढ़न आवे, ना, ना, यूं नी वे सके। आ तो भाटा हूं भांगे जैड़ी बात। मावजी घणो ही म्हारो मित्र, भावनगर रे राजा अत्ता भाई सूं म्हारो वैर, पण आ धरती तो म्हारी माँ, मियाणा म्हारी माँ रे छाती खूंदे, आ नी वेवा दूं। भलाई मूं अत्ता भाई सूं वैराजी, पण ओ टाणो तो पूरा गोहिलों री नाक रो है। अच्छा, हमें हमीर जी रो मातृभूमि रे प्रति प्रेम है वो जागियो कि भले ही मैं म्हारा भाइयों सूं बैर है, पण म्हारी मातृभूमि में तो कीकर रोंदण दूं। काई करूं, इणी खबर तो अत्ता भाई ने देणी जोईजे। मने पकड़े ने भले ही मारे, पण जाय ने चेतावणो म्हारो धर्म है। हमीर जी पाछो विचार करे कि केड़ा धर्म संकट में पड़ियो। एके पाड़े मावजी म्हारो मित्र, बीजे पाड़े अत्ता भाई सात पीढ़ी रो म्हारो खून और म्हारा बाप रो डीकरो। भलाई म्हारे ने अत्ता भाई रे वैर, पण है तो म्हारो खून, म्हारो धणी। भड़ाक देता उठियो ने करसी मुरलीधर भळी, वेणी ने कोई टाल नी सके। यूं विचार करने घोड़ा ऊपर कस काठी ने भावनगरी दिस घोड़ो खड़ियो। आधी रात रा हमीर जी भावनगर दरबारगढ़ रा किमाड़ खटखटाया। कपाट खोलो, म्हारे दरबार सूं खानगी में ताबड़तोड़ मिलणो है, के मने पर्सनली कुछ अर्ज करणी है। अड़े अड़े करता कपाट खुलिया। पोरायता पूछ्यो, थे कुण? हमीर जी गहलोत। पोरायता कह्यो, ठाकरां, दौड़ता दौड़ता थाक गया दीखो, जाणता वीणता मौत रे मुंडे आया हो। राजा जी देखता पाण तोप रे मुंडे उड़ावणो हुक्म देसी। भाया, मौत सूं डरियो वेतो तो बारोटे थोड़ी निकलतो। तू तो जाइन दरबार ने जगाड़, म्हारे उतावळा समाचार देणा है। पोरायता जाइन अत्ता भाई ने जगाया, बाबू, हमीर जी खानगी में बात करवा आया है। अच्छा भाई, तरवार म्यान बारे काढ़ खट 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 पगोटिया उतरता सोचे, धोखो करसी तो आज इणने अठे ज मार ठारूं। अच्छा भाई देखियो कि हमीर जी री तरवार तो म्यान में है। अच्छा भाई आपरी तरवार ही पण पाछी म्यान में करता सोच्यो, धोखा री नीत हूं तो नी आयो है। पाछी जय मुरलीधर री करन अत्ता भाई बोलिया, कीकर हमीर जी, इण वेळा तरवार नाखवा आया हो? ना बापू, जठा तक धरती री लाज नी रहे, तठा तक तरवार नाखीजे नी। तो पछे मने अधड़ी रात सा क्यों जगायो? बाबू, भावनगर माथे संकट रो टाणो आयो है, इणी खबर देवा आयो हूँ। आपणा हिसाब किताब तो पछे नेछा सूं करता रहसां। भावनगर माथे संकट रो टाणो आयो और इणसूं थारो पेट क्यों दुखे भाई? थने तो राजी वेणो जोईजे। आपणा तो मारेगी दूजा दूजा, तू तो राज रो दुश्मन। बापू, पेट रे खातर भाई भाई झगड़ता आया, पण बीजो कोई चढ़न आवे तो खमीजे नी। के भाई, भाई भाई तो सब आपस में किता ही लड़ां कटां मारां, पण दो शेर लड़े तो आ बात थोड़ी है कि गीदड़ उणो फायदो उठाई ले। कड़वो होय नीमड़ो ने मीठी एनी छां, बांधो होय अबोलनो ने तोय पोतानी बां। गोहिलवाड़ा ने घमरोलवा नवाब री फौज चढ़ी है, थे राजूला लेवा जावो हो, पण मांगजी नवाब री फौज लेने वगड़ा में बैठो थारी बाट जोवे है। राजूला थारे मूंगो पड़सी, अर मियाणा सूं हार गया तो पूरा गोहिलां रो नाक कटसी, आपणी धरती ऊपर मियाणा धिंगाणो करसी, अर आ मारूं सहन नी वे। मूं पण गोहिलां रो डीकरो, आपरो भाईबंद, इण सारू चेतावा आयो हूँ। हमीर जी री बात सांभळता सांभळता अत्ता भाई री छाती गजगज ऊंची आवा ढूकी। वाह हमीर वाह, वाह हमीर वाह, कहता अत्ता भाई हमीर जी ने बाथ में लेता कह्यो, हमीरा, आज सूं थारी जागीर तने पाछी दूं, रंगे थने, भावनगर ने थारे जैड़ा भड़ जोईजे। ना बापू, यूं मूं जागीर पाछी नी लूं। हमीर जी कह्यो, क्यों भाई, थारी जागीर पाछी लेता तू दोरो क्यों वे? बाबू, आप ज्यूं मारे बाप रा डीकरा हो, उण भांत मांगजी पण मारो अन्नदाता है। बारोटिया री जूण में जद आपरा मिनख मारे खून सारू तिरसा हता, उण वेळा मूं मांगजी रे घरे आसरो लेतो और उणरो अन्न अजे मारे पेट में है। इण सारू मारे तो आप और मांगजी दोई जणा सरीका। राजूला ऊपर नी चढ़वा रो वचन देवो तो मूं मारी जागीर पाछी लेणी कबूल करूं। तो देखो आप कि एक तरफ आपरा मित्र रो भी मित्रता रो भाव राखे और एक तरफ आपरे भाई ने भी चेतायो, तो दोई पाड़े, दोई सरीका एक जैसा मानिया। रंग रे रजपूत थारे बोल ऊपर, अबे राजूला ऊपर नी चढ़ूं, ए मारा वचन। हमीर जी तो अत्ता भाई कना सूं वचन ले घोड़ो वगड़ा काणी रपटायो। मांगजी कने पूगता पाण हमीर जी बोलिया, मांगा, ठाकर राजूला ऊपर नी आवे, तू नवाब री फौज पाछी मेल। मांगजी नवाब रे मिनखां ने कह्यो, भाई, थे अबे घरे जावो, मारे राजीपो वे गयो। फौज रा मोटा सरदार बोलिया, यूं तो फौज बिना लड़िया नी जावे। नवाब ने अत्ता भाई एक गाम नजर करे। मांगजी और हमीर जी पंचायती करने नवाब ने गादड़का नाम रो गांव दिरायो। वो गांव नवाब रे कब्जे में देश री आजादी ताई रह्यो और नवाब पाकिस्तान जाय बसियो। तो आशा राखूं कि ठाकर साहब नारसिंह जी जसोल राजस्थान और गुजरात री जूनी अमोलक बातां रा मायने आ जो ऐतिहासिक कहानी मातृभौम रो मोह आपने घणी आछी लागी हुई। धन्यवाद। राम राम।